खाली मसाला पिसाई कि मुर्गो आई। एक तो सुबह से दिन भर चैन नहीं खे देख के। ई का मुर्ग मसल बिया रे सुबेरे सुबेरे औ कहां बारे का दे घर के आगे को सुतल बा, एगो घर के पीछे मह कइले बा। का एकनी भोरे के भोरे हाला गुला कइले रहली सरी। एकनी के तो चलते हमार मैदानो करल दुलुम हो गइल बा। तू तो हमार जान हो, तारा के हम थोड़े काटे हैं। नया साल में हम दोसर लेके आए। चला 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 चला। दोनों खिलाड़ी बारी सा की हाला क के ध देल बारी सा। एक जनी से बर्तन धोआत नहीं के, इनकरा से मसाला पिसात नहीं के। हमरा लगे हाला मत कर, भाग न तो मार के कपार फाड़ दे। बाप रे, नाती के बेटा तू सुतल रहा है ना, हमर मार के कपार फाड़ देलक। नाती उठत काहे नहीं खेरे, कहां बाई? आयु बाप, नतिया गरमुड़िए सुतल बा। बाप पगनी भोरे भोरे नया साल में कचर पचर कइले बिया रे। कचर पचर कइले बानी, मार के हमर कपार फोड़ देलक। तो कपार फोड़ दे, तेहू जो लहै चला कपार फोड़ दे। हम छोड़न काहे इंतरा। प्यार तो कोई है सो सकला ना रे। अरे बाप रे बाप, मार के तो पता नहीं हम झूठी फाड़ देना खरे। अरे का भरे का कइलो सरे। होइल का तार मेरारू त मार के बाबूजी के बजरिए खत्म कर देलो। चल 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 डॉक्टर लगे ले, चल चल चल। ए चल तेहू चल, तोरो के लठवाई त तोरो कपार फुटल बा। मेहरारू के लगे से जाके तेला बेला करबो ओकनी के लगे त मार के फोड़बे नु करियस। अरे बाप रे, कहां बारू सरे, कुर्सी लेके आवस। ले आस कुर्सी जल्दी। कहां गेलू सरे, कुर्सी न लियो सरे। ले चल आराम से ले चल। कौन करम कइले रहनी हारे के मर मरा गेलू से करे, कुर्सी न लियो सरे। हां का तनी बाबू के हम नहीं आओ तनी सो। डोलाओ बबी डोलाओ। अब का डेरा तारू, जो रहे तो अंतई फोड़िए देली। का हो निमना में तो कोई हाथ गोड़ ना दे बोलू, अब परला पर हाथ गोड़ दाबे चलो तारू। का चाचा नया साल आ गइल आ तार सामान रहे जौनो कुछ आ गइल। खिलल फूल मुरझा गइल आ बड़का बुके आड़े कुछ आ गइल। करे तोनी का फुसुर फुसुर कइले बारस। ना चाचा सोचनी है पिकनिक बनावे जाता तो रौड़ो के ले चली। वाह वाह, का विचार बा, बन जाए तो खबर करी हा। ठीक बा बड़का बाबूजी। बड़का बाबूजी तार मुर्गिया खूब चुतराइल बिया, करे के ना बेच लो। तोनी के एकरा पर नजर मत कराओ सो, एकरा के बहुत मेहनत से हम पैदा कइले बानी। तू पैदा कइले पर एकरा के आज इनके कहलाम से। का तोनी कुछ कहत तरस? ना ना हमनी के कुछ नहीं किसो कहत, जाता है सब बाजार से मुर्गा किन के ले आम सो। जा सो बन जी तो खबर दिया सन। आ तू जा खाना बनावे जा लो। चल तू चल जा, कुर्सी लगा के बैठ के देखियो। आय हाय, अरे बाप रे। आही दादा बुढ़वा गोल का री यार पे बैठ रहता री। चल चल ये ओकर बेटवा का रे, एकरो के रख लियो का। हां एकरो के रखे के पड़ी का रे। काहे मुंह पश्चिम गाड़ दक्षिण के हगत री। आई तसला तो हिले कहां जा तरस। चलो ना भाई तू दू पीस घींच लियो। चलो आवत तनी। चलते बनी केन कहता चलो सावतनी अभी सरवा निकालता फिर ढुकाई। हां अरे यार चलो लो ना, आवते बनी। फ्री के माल खाए में देरी थोड़े बा।
का चाचा महक लाग गइल बा का दू जना आगही से ऑलरेडी खराब भइल बोलो। दोस्त भाई हम प्याज काट देतनी। तक सरवा ए सर मरद काहे बड़ा सरे? हड़िया काहे हमर हड़िया छुओ सर बापे खानी लबर लबर हड़िया पत की छुअत रहत रे धोले रे मैदान कोइले हत सरवा ए साला वही पड़िया से धो लेनी हरे। जल्दी तैयार कर जल्दी चली खोल साथ तलिया काहे फेंकलो बा? चल उठा उठा सा उठा। माचिस रे एला रे जनमस बहुत हलबा रे हवे गनी गरही आ गाड़ छूट गल घरही। ए सर माचिस ला सा भाई बहुत पियाजो मारखा बारे सही हो आँख में तो लार खानी पानी गिरा देलक। भाई मुर्गिया केकरा लग के हिया रे? ए नूर मोहम्मद भैया लोग के ह लेकिन देसला खानी लागतिया। ए तो पैसे से खाए के बाद तो पोल्ट्री के माल खइबो। हमरा तो नहीं बुझत कि नूर भैया लोग के ह उ ना बेचे देसिला मुर्गी। ए भइयो एगो बात कहीं खिसियबे नानू ना रे कह हम काहे खिसियान? ओने तोरा बाबू के आड़ फूटल आइने मुर्गा उठल। बाकी ठीक कहला हुआ स पदनी हेने हगतिया होने हगतिया हुआ हगतिया हती हुरी गाड़ आ भर देतिया पूरा दुआर। ओकर गाड़ ह की गोदाम बबुआ मसाला लिया डाला आई बाप के रोइलो का करिया लिया लिया तराक दे। बबुआ आ गइनी। आई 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 चाचा बैठी बबुआ माल तैयार बा। अरे अभी भात गपता तो तनी दस ना बबुआ एक पीस वही में से टेस्ट कर लेतानी। अच्छा बैठो बैठी बैठी जान तरह से हमरो बापा ललाइले रहता। ला बाबू खा। कैसन बा चाचा एकदम बबुआ सुंदर बा। तनी एक पीस आउरी दे दे ओमे से। ए मार दो भात के संग खइयो बाबू माल तैयार हो गल पता लगाबा। बबुआ तनी जल्दी जल्दी दे दलो। रोका ना बाबू दे तनी तू ललाई जला साफ हई त हिंकर ह हई हिंकर हौ हमारा हौ तोरा आ हई अपना बाबू खातिर करलौ। एगो हलल बताव ना के हो बाबू कैसा लगता? एकदम बढ़िया बा। तो बढ़िया लागी ना मुर्गिया तो हमनिए लनु हो। ई साला हमरे मुर्गी हमरे के किया होता। ओही हमरा प्यारी के देखा तो चुतरी है कितना ही चुतरी आइल रहल बाप रे। खा खा तो हो गल जन हो खेलल खा सधावा।